बलरामपुर जिला के सुरवेना गांव म एक ग्रामीण हत्या के मामला म आरोपी महिला ला करे गिस गिरफ्तार। पुलिस के अनुसार अवैध संबंध के सेती ये हत्या के मामला होए रहिसे। बलरामपुर जिला के कोरोंधा थाना क्षेत्र के अंतर्गत सुरवेना गांव में एक महिला डहार ले एक व्यक्ति के हत्या के मामला सामने आए हे। पुलिस डहार ले बताया गया है कि महिला आरोपी और मृतक के बीच में काफी समय से अवैध संबंध के शिकायत मिलत रहिस हे। काली रात के दोनों काफी देर तक साथ में घूमत फिरत रहिन। फिर शराब पिए के बाद जब घर वापस आइन तो दोनों में आपस में विवाद होइस। ये विवाद के दौरान आरोपी महिला हा डंडा से मृतक व्यक्ति के पिटाई कर दिस, जेखर से वो गंभीर रूप से घायल हो गए। अंबिकापुर अस्पताल ले जात समय मृतक ह दम तोड़ दिस। पुलिस ह महिला आरोपी के खिलाफ हत्या के मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। आरोपी ला गिरफ्तार घलो कर ले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।